अरे भाई साहब। हाँ? अरे आप? प्रणाम चाचा जी। हम आइल बानी अपना बेटा के शादी राउर बिटिया के साथे करे खातिर। हाँ? अब भाई जी पंडित जी के बुलाई आ कोई बढ़िया सा दिन देख के तय पाती रख दी। बाकी रउआ तो शादी से इनकार कर देले रहनी ना। हाँ, रउआ तो दहेज चाहत रहे। हाँ। और वो दहेज के व्यवस्था आज भी हमनी ना कर सकीले। जब कहत रहनी तब न कहत रहनी, आज तो नहीं कहत बानी। वो घड़ी हमरा आँख पर लालच के पट्टी पड़ल रहे, बाकी जब राउर दोनों बहू लोगन से मिलनी है तो हमरे आँख के पट्टी खुल गई, हमके सही गलत के ज्ञान हो गई। धन्य बाड़ी राउर दोनों बहू लोग। भगवान ऐसन बहू सब केहू के दे। बहू? पर्दा? हमको समझनी ना। हम समझावत बानी। राउर दोनों बहू लोग कविता और बबीता हमरा घरे एक दिन आइल रहे। बाबूजी, ये दहेज आज समाज में नासुर हो गइल बा। ये दहेज के कारण ही माई बाप लड़कियन के जन्म दिहल नइखे चाहत, उनके जन्म के भी अपराध समझेलन। ही दहेज के कारण ही आज लड़कियन के गर्भ में ही मारे जैसन अपराध हो रहल बा। हाँ बाबूजी, रउए सोची जवन माई बाप अपना बेटी के बड़ा प्यार दुलार से पोस पाल के बड़ा करेला, रुपया खर्च करके पढ़ावेला लिखावेला, अच्छा संस्कार देला, और जब वही बेटी के लड़का खोजे जाले दहेज के कारण एगो बाप के दर दर भटके के पड़ेला। यहाँ तक कि लड़का वालन के पैर पर अपन पगड़ी तक रख देले। अपन जीवन की सारा कमाई दहेज में दे देले। अपना औकात से बेसी कर्ज लेके बेटी के ब्याह करेले, लेकिन फिर भी लड़का वाला संतुष्ट ना हो खेले और अंत में या तो तलाक होला या फिर आत्महत्या की नौबत तक आ जाला। रउए बोली काई सही बाटे? बोली बाबूजी, एगो बेटी के बाप होके सोची न रउआ। बिल्कुल गलत बा बेटी। यही से बाबूजी हम राहुल आगे हाथ जोड़ के विनती करत आनी कि रउआ हमनी ननद के बियाह अपन बेटा के साथे मत तोड़ी। हाँ बाबूजी, रउआ जौन कुछ भी मांगब हमनी के देवे खातिर तैयार बानी जा। ना बेटी ना, तू लोग हमार आँख खोल देलू। अब हम अपना बेटा के बिना दहेज के बियाह करे खातिर तैयार बानी। बहुत बहुत धन्यवाद बाबूजी। हमरा से अनजाने में जौन गलती भइल रहे ओकरा बदे हमरा के क्षमा कर दी। हम अपना बेटा के शादी राउर बिटिया से करे खातिर तैयार बानी। मेहनत से मोड़ दी हल जाला तक कदीर के। रवा लोग जाई तैयारी करी, हम हो चलत बानी। प्रणाम जी। प्रणाम चाचा। देख लू माई, अपने बहुन के दहेज के चलते उनकरा के कितना परेशान कैलू, उनकर घर छोड़ा देलू तू। आज वह बहुन के खातिर तारा बेटी के घर बसे जात बा। समझ में आयल कुछ? ये ट्रैक्टर तो बैंक वाला खींच के ले गए रहे, लेकिन ये सब बाबूजी, हमनी के ट्रैक्टर इस सब के पास कैसे? दे दो। बाबूजी,
ई रहल राउर अमानत।